अब भौजी तुहर आपन घर में स्वागत बा। भौजी हम माफी के लायक नहीं थी, काहे कि जवन गलती हम कैले बानी ओकर कोनो माफी नहीं खे और ना ही हमके माफी चाही। अगर दे सकेलू तो हमके खोइछा में आपन नफरत दे दा, काहे कि हम इहे लायक बानी। शायद यही खातिर आज इस दुनिया समाज में लोग ननद भौजाई के रिश्ता के काट के रिश्ता कहेला। और देखा ना, हम तो एगो अच्छा बहन भी ना बन पानी। आपन लक्ष्मण जैसन भाई पर शक कैनी और खून के रिश्ता में दरार डाल देहनी। हमरा ये घर में रह के कोनो अधिकार नहीं खे। आज के बाद हमें नैहर के मुंह कबो न देखब, कबो न देखब। क्या दीदी, ई तू का कहता? अरे तू लोग हमरा के पाल पोस के इतना बड़ कैला, इतना बढ़िया संस्कार मिलल, और एक गलती के कारण तू आपन घर छोड़ के चल जाइबू ना दीदी? ए आरती, गलती तो केहू से भी हो सकेला, लेकिन प्रायश्चित होकर माफी होला। देखा, हमरा दिल में तोरा खातिर कौनो गुबार नहीं खे। हाँ, और के कहेला कि ननद भौजाई के रिश्ता काट के होला? तू बहन के भी तो हो सकेला। हाँ, और जैसे राहुल के हम अपन बेटा मानी ले, वही नाते तू हो तो हमार बेटी भाईलू ना। हाँ? मधुर ठीक कहत बड़ी आरती, जितना अधिकार है घर पे हमनी के बाटे उतने तोहरो बाटे। भौजी बस बस बस, बहुत हो चुका इमोशनल ड्रामा। चला चला भीतर चला, लोग पेट में बहुत जोर के भूख लागल बा, पेट में चूहा कूदा था। चला भीतर चला। हाँ चाचा, बाकी आज हमने के आरती दीदी के हाथ के बनावल ना, बल्कि भौजी के हाथ के बनावल खाना खाई जाई। अच्छा चला, दीदी, भगिनवा कहाँ बा? भीतर बा। अच्छा चला चला, चला, हाँ भगिनवा, चला। आओ भौजी।